सुन लो गा भैया। नहीं जानत होही तो, और जे मन जानत हे तो वो मन मोला खुद बनाए हे तो मोला ज्यादा बताए के जरूरत नहीं है। सब आधे मन नहीं जानत। हाँ, हाँ। तो सबसे पहले टिकटॉक आ रहिस हे, टिकटॉक में छोटे छोटे शॉर्ट रील बनात रहेंव मैं, हाँ। तो ओकर बाद यूट्यूब में थोड़ा सा फोकस करेंव, तो यूट्यूब में थोड़ा लंबा कॉमेडी बना के डालेंव। फिर मोर कैरेक्टर, सिंगल नहीं बना पात रहेंव वीडियो, तो कैरेक्टर लाए हूँ। मैं अकेला बहुत सारा कैरेक्टर प्ले करता हूँ और वीडियो बनाता हूँ। खासकर मैं कॉमेडी वीडियो ही बनाता हूँ ज़्यादातर। तो ओमे मोर कैरेक्टर है भैरा काका, बीड़ू भाई है, बाबू है, माँ है, सब पूरा एक ठो फैमिली के अराउंड एक कुछ भी स्टोरी होथे छत्तीसगढ़ में, वो वीडियो ला मैं खासकर बनाता हूँ और यूट्यूब में डालता हूँ। तो आप मन के सबो झन के मया दुलार से मोला फिल्म करे के मौका मिलिस। बेनाम बादशाह में एक ठो गाना में रहे हूँ, ओकर बाद डार्लिंग प्यार झुकता नहीं में हीरो के दोस्त बने रहे हूँ। तो कहीं ना कहीं सर देखिस सिनेमा में, तो जो चाहिए रहिस सर ला बोला तो संगवारी हो, हीरो जैसे नहीं दिखना 5 मई यानी कल अमलेश नागेश, कॉमेडी किंग अमलेश नागेश सर के पहली फिल्म आत हे, तो देखे बर झन भुलाहू। अउ सिनेमा हॉल जाके मस्त देखो भाई, फुल मजा आही, पूरा आग लग जाही। 5 मई झन भुलाहू, ले शुरू होगे मया के कहानी फिल्म के नाम है, तो जरूर देखे बर जाहू। तो वीडियो यहीं तक संगवारी हो, जय हिंद। बहुत कम संसाधन में मैं काम करत रहेंव और फिल्म के संसाधन देखेंव तो वहाँ हर चीज़ प्रोफेशनल के साथ करे जाथे, तो बहुत कुछ देखे सीखे बर मिलिस। Thank you sir.